तरबसर पसीना म रावण आथे, भगवान के लीला तो हे जी, ओतकी जुवार रावण ल लघु शंका लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर काम नइ आथे ना, ये कइसे? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पानी घलोक जरूरत हे, आगी घलोक जरूरत हे, हवा घलोक हे, मिट्टी के, आकाश से, सबो से शरीर बने। कइसे? हाँ, लघु शंका लाग गे रावण, कइसे करों, एला मढ़ाय ल नइ कहे, अब मढ़ा दूं त उठाय ल नइ सकंव। शिव जी कहे, कइसे करंव? त वो लइका आत रहय, वो गजानन ददा, ए बालक, एती आ। काय गा, ये धनुष ल एक कनी धर। वो मैं नइ सकंव भाई, अरे एक कनी धर, मैं आत हंव। लघु शंका लेके, अउ वो धनुष ल धरे, ये बइठे ते आबे नइ करे ददा। कइसे? वो शंका पूरा होही त तही बिचारा। बइठे थे रावण हा, ये मढ़ा दिस धरती में, अउ गइया चराथे गा। रावण आइस, आके देखथे तो धनुष माड़ गे। हाँ, टारथे, उठाथे, तिल भर तो टारतिस गा। रावण कथे, बस अब नइ सकंव। ये लइका कथे, काय, कार मढ़ा दे? त मैं तो ठेका ले हंव, 2 घंटा ल बइठे रहिबे ते काय? मैं गाय चरा ला हंव त तोर धनुष ल उठा ला। ओ मढ़ा दे हंव जी, लेग जा किहिस ओ। काला सके? रावण पछतात ले लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। हव, गजानन चलते चलिस गा। सब देवता मन कथे, प्रभु, काम होगे? कथे, होगे। रावण लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। कहाँ हे? जनक के राज में माड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता रहय ते मन कथे, त वो धनुष ला उठाय नइ सकिस गा रावण हा? नइ सकिस। अरे, त एक घात लेग गे रिहिसे। शिव जी हाँसे लग गे, अरे, वो धनुष के वजन ह बाढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के वजन बाढ़थे। त का के धनुष हे महाराज, वो सोन के धनुष हे, के चांदी के, धुन लोहा के, के लकड़ी के? का के धनुष हे वो? शिव जी कहे लग गे, न सोन के धनुष नइ होय, न चांदी के नइ होय, न लोहा के नइ होय, न लकड़ी के नइ होय, त का के धनुष हे महाराज? आदमी हाड़ा के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के धनुष हे, त कते आदमी म अतका पावर रही ददा, जेकर हथियार बनाय हे देवता मन। त दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार, हे नी? साधु संत मन हा कल्याण करे बर अपन जीव दे दिन गा। ओकरे अस्थि ला, हाड़ा ला हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। उही म जीव हे दधीचि के। काबर? जे दिन भगवान मोला छींदही, अवतार लेके भगवान हा छींदही नी, उही दिन मोला मुक्ति मिलही महाराज। कइसे? त रावण हा लंका लेगे सखी ओला रे। कइसे? तीन पृथ्वी के वजन होगे ओहा। हव, ओमे जीव पर गे हे, ओ धनुष में। त कहाँ माड़े हे महाराज? गजानन कथे, जनक के राज में। त ओमे जीव पर गे हे, ओतका बड़ महात्मा हे। त ओ धनुष तोर हे, त तो पूजा रोज होना चाहिए महाराज। हव, त जनक तो तोर चेला हे, तो जनक जी ल खबर किया जाए। त कोन जाही? ओतकी जुवार, हे नी, कैलाश में परशुराम आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे संतो। आवा ना लागे संतो। जय। सुंदर। परशुराम पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव, परशुराम। त परशुराम काबर आत हे उहाँ? ओला मातृ हत्या लगे रिहिस परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। सात भाई परशुराम, सबले, हे नी, परशुराम। हाँ, अउ छे भाई अउ रहिन ओकर घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिता के नाम जमदग्नि अउ माता के नाम रेणुका। ए परशुराम हा लकड़ी लाने बर गे हे, छे झन ओकर भाई मन माला जाप करत हे, अउ जमदग्नि घलोक माला जाप करत हे, जमदग्नि महाराज, परशुराम के पिता। अउ रेणुका माता हा गंगा में स्नान करे ल चल दिस। स्नान करत रहय त देवलोक के गंधर्व आय, चित्ररथ गंधर्व। कइसे? अउ अप्सरा मन ओकर पत्नी, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, हे नी? ये छे सात झन छोकरी मन ओला घेरे हे, अउ बीच में गंधर्व बइठे हे, अउ ओला पानी छींट छींट के नहवात हे, भैंसा ल धोथे के हे सही। एला रेणुका देख डारिस, परशुराम के दई। अउ रेणुका देखिस ते कथे, "आई, देख तो दई, एक झन पति अउ छे सात झन ओकर नारी हे, अउ कतक सुंदर ओला पानी छींटत हे, महूं छींट देंव का कहा?" त दूसरा घर वाला ल पानी छींटबे, तोर घर वाला ल छींट डार, कतका छींटबे ते। ये छे लइका, सात लइका के महतारी, तेकर मति कइसे होथे? देखव, काम ह कतका जुवार कोन ला ग्रस दिही नहीं, ओकर कोई ठिकाना नहीं। कइसे? परशुराम के महतारी, छे सात लइका के महतारी, हे नी? अउ जमदग्नि असन ओकर पति, हाँ, ऋषि, हे नी, ऋषि पत्नी हे, ते हा ओ गंधर्व ला देख के अतका मोहा गे, एहू मन पानी छींचत हे, त महूं पानी छींच देंव, का कथे? अउ तोर घर वाला ल छींच डार, कतका छींचबे? त दूसरा घर वाला ल पानी छींचो, वो सोचिस भर हे नी, ततकी म पाप हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं खोरिस आइस नी, जमदग्नि आँखी मूंदे हे, ते नानमुन साधु नहीं होय ददा, वो तो सब ला देखत हे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। जमदग्नि कहे लग गे, "ए रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत रह।" मैं कहीं गलती नहीं करे हूँ महाराज। कइसे नहीं करे हस? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, मन में व्यभिचारी हो गे, अइसे किहिस गा। अई, मैं तो सोचे भर, अउ सोचे हे ततकी म तो हो गे, अउ का हे? कइसे? मन में व्यभिचारी आ गे, हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेटा मन ल कथे, छे झन ल जमदग्नि, "अरे पुत्र हो।" "काय पिताजी?" "तोर माता के मन में पति रहते हुए दूसरा पति कामना करे हे, एकर सर ल कलम कर देव किहिस। एला जियत के अधिकार नहीं हे, काट दो।" छे झन मन मुड़ी गड़िया खड़े हो गे गा। अपन के माँ ल कइसे मारबो यार, कहे। लइका, ओतकी जुवार परसुराम, हाँ, फरसा धर के आथे, लकड़ी जझरंग ले पटकी, पसीना म तरबतर। जमदग्नि कहे लगे, "परसुराम।" "पिताजी।" "आज्ञा के पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल कलम कर दे।" कहीं पर नहीं पूछिस, छाक ले गोंद दिस, जा। का कारण हे तेला परसुराम नहीं जानत। तोर माता के सर ल कलम कर, काबर कहिके नहीं पूछिस, राइट फरसा, छाक ले गोंद दिस, मुड़ी फेंका गे, धड़ गिर गे। तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे, यहू मन ल गोंद दे, छकाछक, सात मर्डर कर दिस ओ परसुराम। छे झन भाई ल गोंद दिस अउ अपन दाई ल गोंद दिस, हे नी? अउ जमदग्नि कर फरसा राख के बइठ गे गा, कहे लगे, "शाबाश बेटा, मोर पितृ भक्ति में ते निपुण हो गे रे, पितृ भक्ति में निपुण हस, काबर कहिके नहीं पूछे ते, पिता का आज्ञा पालन करे, त सो मांग सो बर दूं, बोल, का चाहिए वरदान?" परसुराम कथे, "पिताजी, हाँ, मैं तोर सेवा करे हूँ, ते में प्रसन्न हस, पितृ भक्ति में बेटा, सग महतारी अउ सग भाई, का गलती करे कहिके नहीं पूछे, अउ मोर आज्ञा पालन करे, जे मांगबे ते दूं, बोल।" तब कहे लगे, "पिताजी, अगर मोर से प्रसन्न हस ना, त एके वरदान दे।" "कइसे?" "ये दाई अउ भाई मन जी जाए किहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परसुराम कहाथे, "ये दाई अउ भाई मन जी जाए। अउ एक बात अउ महाराज।" "कइसे?" "मैं हथियार चला रहे हूँ, कहिके भाई मन मत जाने, न दाई झन जाने, काबर ओकर मन में दुख होही कि मोरे बेटा मोर मर्डर कर दिस कहि। कइसे? एला भूल जा।" "शाबाश बेटा" किहिस, हाथ ल अइसे करिस, एक, दो, थ्री, 50 डोमरी कहि। वो मुड़ी कटे रहा ते जुड़ गे, तीरे तीर वेल्डिंग हो गे जी। कटाए रहा ते वेल्डिंग हो गे, जुड़ गे। हमन जेव तेव हन कहाथे, अउ पुजवन पर हे ते नहीं जाना। तब मारे के आर्डर कोन दे सकथे? जेकर में जियाए के पावर हे ते। कइसे? अउ हमन आजकल कहीं नहीं जानन ते मन, मार, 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 मरत ले मार रो घला, अउ मर जही त जियाबे। वो मरइया सजा भोगही ते कहइया का करबे? कइसे? कबे तेमे हे नी? हाँ, तेमे सजा नहीं हे दादा, कोनो मार कबे तेमे सजा नहीं हे, मारबे तब सजा। तब मरइया सजा भोगही, ते कहइया जिया देबे। कई झन उसने कथे, दाई महतारी, मरत ले मार आ जा रहा, मार देबे, अच्छा मार कही, अउ मर जाही ता, ते जियाबे का? तब मारे के आर्डर कोन दे सकथे, जे जियाए के पावर हे ते। जमदग्नि एक हिसाब से परीक्षा ले रहा था, मोर बेटा मन कतका आज्ञाकारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मातृ हत्या लग गे परसुराम ला। हाँ, भले तोर आज्ञा ल पालन करें पिताजी, लेकिन माता ऊपर हथियार चला, ये पाप ह कइसे कटही गा? तब जमदग्नि कथे, बेटा, तीर्थ यात्रा कर, अउ तीर्थ यात्रा करते करते आखिरी में कैलाश जाबे, अउ कैलाश जाबे त शिव जी के आज्ञा पालन करबे ना, उही मातृ हत्या कट जही रे। ओकरे सेती आहे कैलाश शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हर महादेव। आव, आव परसुराम, आव। कइसे? हाँ, काय आज्ञा? एक ठन आज्ञा के पालन कर, ओकरे बर तो आंव प्रभु। ते जनकपुर जा, अउ जनक जी ल कबे मोर धनुष ओकर राज में माढ़े, ओकर नित प्रतिदिन पूजा करही हो। कथे जो आज्ञा प्रभु, लेकिन मन में एक ठन, हाँ, बात हे। कइसे? मैं मातृ हत्या कर डारे हूँ, अउ ओकरे सेती आप कर पिताजी भेजे हे। हाँ, ओकर निवारण कर, अरे इही म तो निवारण होही। ते धनुष के पता बता देबे, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। देख, ओ धनुष के पता बता दे, रोज पूजा करही जनक जी। अउ ते महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। जे दिन धनुष टूटही, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन मातृ हत्या कट जाही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तोर मातृ हत्या कर जाही, नानमुन बात हे। एकर सेती परशुराम आ रिहिस हे, कोन रे? धनुष ला टोरे हे ते। काबर? ओकरो फायदा हे, देखही त। त भगवान के दर्शन करे ले कतका बड़ पाप नाश होथे। मातृ हत्या घलो करे हस ना, त भगवान के दर्शन होगे, त समझ जा वहू पाप कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम के कटे हे, शंकर जी बोले हे, ये परशुराम खुश होगे, वाह प्रभु, मोला तो दोनों हाथ में लड्डू हे, एती पाप के नाश होही अउ भगवान के दर्शन करहूं त जीवन सफल होही। ये परशुराम एक मन के आगा जनक के राज में चले लग गे। दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो। कई झन जम्हा, ये जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। ये जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। से कहते, है नी? कलजुग के दू झन दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। वो पहिली भेद ते जात रहे, बड़ भारी वहाँ बरबसपुर में कथा होत हे, है नी? जय, अइसे कबे नहीं तो करेंट मारथे वो। जे कहीं कि नहीं कहा, जेकरे मुड़ी में बइठे पहिली जम्हासी। से कही, तहन ओंघासी गरी फेंकथे। चल दुखही, तोर खटिया के ढेकना बलात हे कही। वो टुंग ले उठी अउ जही, हव। कथा कहानी होथे तेकर सावधान बइठे के। एक झन मोरे असन कथा वाला बोलेंगा, एक ठन गांव में शुरू करिस ते गांव भर के आदमी चमाचम, आपन बइठे हो तइसने। एक डहर माता मन, एक डहर पिताजी मन, खुश होगे कथा वाला, आंखी मूंदे हे बिचारा। हरिचंद राजा तारामती रानी कहाथे, रोवत, आधा बीच में आंखी उघार के देखथे, ते सब झन चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। कइसे? वो डोकरी ल देखिस ते हाथ जोड़ लिस गा वो कथा वाला। दाई, मैं शुरू करेंव गांव भर के रहिन, अउ आंखी उघार के देखथों त एके झन बइठे हा, बड़ा भक्तिन ते हा, कथा भागवत सुने बर बइठे हा। अइसे किहिस नी, वो कहे लग गे गा कथा वाला, वो बने कही किहिस होही। काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे। त मैं तोला भक्तिन कथों दाई, काबर बइठे हस? सब झन गिस ते तहू चल देते। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव। त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते थन धर के जातन कहि बइठे। कइसे? त दूसरा कारण से मत बइठव भाई। बइठत हव ना त अपने बर बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे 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 श्याम से मिला दे। सब बात हे सुंदर। परशुराम चले लग गे कहाँ? जनक के राज में। अउ जनक जी परशुराम आथे किहिस नहीं, तो बड़ा विचित्र साधु हे दादा। अउ ब्राह्मण अउ परशुराम में अंतर हे। कइसे? हाँ, 21 बार छतरी से बिहीन करे रहिस धरती ला। हाँ, राजा मन ल उपजन नहीं देवय, जेला पाय तेला पूजई बूता कर दिस बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम पहुंचिस, जनक जी स्वागत करे लगे, "आव, आव प्रभु, आव।" सुंदर चरण धोइस, चरणामृत लीन, हे नी? हाँ, वो चरण धोय तेला घर भर छिटकात हे। कोन हा? जनक जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहो प्रभु, आज्ञा देव। कथे, कहे लगे, राजन, मैं अकारण नहीं आय हूँ, कारण हे तब आय हूँ। अउ शिव जी के संदेश हे, शंकर जी धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे, ये शिव जी के संदेश हे। हाँ, त कते कर हे महाराज, ओला मंगवा लेते, नी सका, तीन-तीन धरती के वजन हे, तेला उठाय सकबे? वो जोन कर हे, तेकर पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जनक जी पहरा लगवा दिस, मंदिर बनवात हे, अउ उही कर शिव जी के, हाँ, धनुष के पूजा करे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम बता दिस, महेंद्रगिरी पर्वत तपस्या म चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष माढ़ गे, धनुष के पूजा करत हे। एती वो हंडिया गड़े रहय नहीं, त साधु मन के रक्त हे। कइसे? हाँ, माता मंदोदरी के गर्भपात होय ते पिंड, अउ संत महात्मा मन के रक्त हे, अउ श्राप दे साधु मन। कइसे? ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करी। रावण के नाम आ हे, लेकिन गड़े कहाँ हे? जनक के राज में। अउ संत महात्मा के खून ह धरती में गिरथे नहीं, हाँ, बड़ा अपमानित। गंगा में नहीं गिरना चाहिए। संत महात्मा धर्मी पुरुष के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक हंडिया लहू गड़े जनक के राज में, कइसे? दुकाल पड़ गे दादा, कतका दिन? अजी 12 बरस, 12 बरस अकाल हो गे भैया। अकाल हो गे भैया। पानी के बूंद नहीं हे, 1 साल, 2 साल थोरे वो, 12 साल के दुकाल पड़ गे। अब 12 साल ले अन्न के दाना नहीं होय, पानी गिरे नहीं हे। ओला फालतू जनक नइ कहय, जनक मतलब पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जनता ला पुत्र भांति सेवा करे लगे। हाँ, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 बरस ले, हाँ, अकाल हो गे भइया, पानी बूंद नइ गिरे हे, अन्न के दाना नइ होय हे। जनक कहे लग गे, अरे तुमन सब टैक्स जमा करे हो जी, अइसने विपत्ति के समय तो हे, इहिंचे भोजन करव, इहिंचे भजन करव। 12-12 साल ले पोसना नानमुन बात हे। कइसे? तब ओला जनक कथे, ददा, पिता के बरोबर सेवा करिस सब जनता ला। 12 साल होइस तब तो जनक जी फिकर हो गे, हे भगवान, राज तो समाप्त होत हे, आवक हे नहीं हे, अतका जनता ल कइसे पोसंव? त शिव जी कर पहुंचे लगे, गुरु करा। हे नी, समस्या के निवारण गुरु कर होथे। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस ना, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान शिव जी कर पहुंचे लग गे। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। ये सब बात हे सुंदर। जनक जी शिव जी के दरबार पहुंच गे। आव, आव जनक आव, कइसे आव? का बतांव प्रभु, ते सब ल जानने वाला, भूत भविष्य वर्तमान सब ल जानथस, त्रिकालदर्शी कथे आप ला। हे नी, एक ठन दुख लेके आए हंव महाराज। कइसे? 12 साल हो गे, दुकाल पर गे हे, अन्न के दाना नइ हे, अब जनता ल कइसे पोसांव? तब तो शिव जी हाँसे लग गे, एक काम कर, तोला नांगर फांदे लागही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अदरा भुइयां म काला नांगर फांदहूं गा, वो तो पानी च नइ गिरे। अरे गड़े झन गड़े, तोला फांदे से मतलब हे। त कइसने नांगर महाराज? शिव जी कहे लग गे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के नांगर अउ धरम के बइला, सादा सादा भई। धरम में कोई दाग नइ रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबरा करिया बइला नइ, तब सादा सादा बइला। अब ते अगवा नगरिया रबे, अब पाछू म सब गांव भर के मन रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काम ल कर जी, पानी नइ गिरही त कबे कहा। शिव जी संदेश दे हे, देख, आज ले उही परंपरा ला गंवई गांव मन में मनाथन। कइसे? ठाकुर देव नांगर फांदथन। हाँ, नांगर फांदबो, जोतबो, ओकर बाद धान बोबो, तहन लूबो, बीड़ा बांधबो। कइसे? मिंजई करबो त उंचे ल बीजहा नानथन। अब बीजहा नानबो, त मिंजबो, कुटबो, तहन भारा धर धर के फेर जाथन। ए दे गा, तोर कल बीजहा लेगे हंव, तेला जमा कर, अउ देबे कही। गांव भर के ठाकुर तो उही हरे का? आदमी आजकल हम ठाकुर हम समझ गे। उही लक्ष्मी अउ नारायण के रूप हे। लक्ष्मी ठाकुर ठकुराइन कोन ल कथे? ये दुनिया के मालिक हे ओमन। गांव बसाय के पहिली ठाकुर अउ ठकुराइन ल मढ़ाथे। शीतला माता, कइसे? हाँ, इही मन इष्ट देवता हे। भले दूसरा देवता रहय, झन रहय, ठाकुर ठकुराइन अउ शीतला माता त रही, तब गांव बसी। कइसे? उही रूप हे, उही परंपरा ला, जनक जी नांगर फांदिस, इही परंपरा ला आज ले हमन मानत हन। ये, हाँ, चलो गा, ठाकुर देव। हे नी, गांव बनाना हे। हाँ, हम मिंजथे कुटथे त राखे रथे अभी, अभी के राखे ओला चैत में फेर दी। चैत रही मनाबो तब उहाँ नांगर फांदबो, फेर हे करबो। अउ पहिली पानी गिरे, अदरा में बो दे इसने, खुर्रा बो। शंकर जी बता रिहिसे, ते नांगर जोत देबे, पानी गिरत रही, हे कि नहीं? उही नियम हे ददा, पहिली सियान मन खुर्रा बो दे, भीमसनी एकादशी माने अउ बो दे। ले गिरही, 15 दिन में घलो पानी गिरे नी, तभो धान कोई बीमारी नहीं होय। नानमुन बात हे। अब आजकल बड़े पानी जल रंग, मता मुती छीत दे, रोपा लगा दे, अच्छा धान होही, धान ब्लास्ट हो। पहिली उसने रहिस ब्लास्ट, काबर शंकर जी के नियम के पालन करत रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, कम से कम, हाँ, काली बिहाव प्रसंग रही, अउ तहूँ मन ला संदेश। अब एक काम अउ करू, सब फूल पत्र नाने करो भगवान बर। भगवान के दरबार में आत हस ना, ते अउ नहीं फूल ल धर के आ, खाली हाथ कभू मत आए दई हो। इहाँ ले जाथे ना, त कुछ न कुछ लेके जाथे आदमी। ये भगवान के दरबार, कइसे? कुछ न कुछ तोला मिलही। हाँ, भले हमन नी जानन का मिलत हे तेला, जे समझत हे ते समझ जथे, अउ जे नी समझे ते जीवन भर नी समझे हो, मोला का मिलिस हे कही। कइसे? ये इहाँ खाली हाथ आए के नी हो, कुछ न कुछ धर लो, नी चावल पकड़ ले को कनी, भगवान के दरबार में आए बर, ओकरे चीज तो हे, अउ ओकरे चीज ला ओला दे बर हमला का शरम हे? हे नी? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। सब चीज हे तो ओकरे च गा। कइसे? सत्यनारायण के आरती गाथो त कहत रथो नी, का गा? हे नी? मैं मूरख खल कामी, अइसे कहत, कृपा करो देवा, हमन ठगत हन भगवान ला। आरती गाही सत्यनारायण के ना, त उसने कथे जगदीश के, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, मैं मूरख खल कामी, कृपा करो देवा। अपन आप ला कहाथे, मैं मूरख हूँ, खल हूँ, कामी हूँ, अइसे कहिके आरती कराथे वो। अब आरती करके निकली, तहन एको झन ला कहा, अरे मूरख, अरे खल कबे, गोड़ई लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही। ते मोला मूरख कबे, त संग भगवान कर ते झूठ बोलबे। कइसे? गजानन के आरती गाथन, 11 दिन बर आए अउ सुबह शाम करके 22 घांव आरती होथे अउ 22 घांव लबारी मारथन हमन गजानन कर। अउ प्रथम पूजनी देवता हे। का लिखा हे आरती में? जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा, लडवन के भोग लगे। अइसे कबे नहीं, तहन वो मुसवा टंग ले कान ल टांग देथे। ले न गा लड्डू का दी कदर, हाँ, हाँ, तो कहा आरती लत करान दे कहीं। मोदक प्रिय भगवान, लडवन के भोग लगे, संत करे सेवा। अब आरती होथे तहन मुसवा फेर कथे, ले न गा कतका जुआन दी, नानही नहीं रे केहे हे तेहा। आरती म का केहे हन हमन, लडवन के भोग लगे, अउ पाछू डहर जाथे गजानन। त मुसवा कहाथे, अब निकालत तइसे लागथे गा कहाथे। अउ लड्डू थोरे निकालथे, कहाँ रोट के खीरा ला। अउ टीप ला काटही अउ मंतर पढ़थे, मीठ मीठ आ जा करू करू थू, त खीरा के भोग लगे हे केहे का? लडवन के भोग लगे, संत करे सेवा, अउ खीरा ल चढ़ाथे, त पीरा म तेम नी मरबे, कोन मरही? कइसे? 22 दिन, 11 दिन, 22 घांव आरती करथन, 11 दिन बीत जाही, तब ले एको ठन लड्डू नी चढ़ान। अब बड़े-बड़े समिति बन गे अब तो भई, पहिली हमन नान-नान रहे नी, त कहाँ गजानन वजानन ओतका जी, ये जादा दिन थोरे होथे गजानन बइठाई हे। हमन तो खसर्रा गजानन बइठा रहा। नान-नान रहन त एक दिन वहाँ ओ मुनगा पेड़ रहा, तेमे राख वाख ल फेंकथे नी, उही कर गजानन ल बइठार दे रहन, जा। हो, पानी गिरिस गा, पढ़ के आएन, देखथन ते गजानन के एक ठन हाथ ह ओदर गे रहा। पानी गिरी रहा। हाँ, ओदर गे, ओला भितरात रहन। अब भितरान तहान त हमर बाबा रहय ते कथे, "बाबा, कइसे करथो रे?" ओ गजानन ला भितरात रहन, त ऊपर गजानन बइठार हो, तो कहा हो। ओकर बइठार रहेन गा, हमन आरती करत रहेन ते ह। अइसे कहाथन, लइका सुन तो, त हाथ ह टूट गे रे, ओ बन जही, कइसे बनाहूँ? काड़ी कोचक देबो, जा। अइसे कहेन, अब उसने काड़ी कोचक देन, अउ गोड़ा तरी मढ़ा देन। अउ ऊंचे पूजा पाठ करे, भगवान जे करनी हे ते करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।